विक्रम रंधावा जी, नमस्ते। जम्मू बाहू दे एमएलए ओ ते लोकें दियां उम्मीदां बड़ियां हियां तुं'दे पर, लेकिन शैह्रा दे अंदर जेह्ड़ी बाड़ें दी हालत इसलै होई दी ऐ, अगर 15 म्हीने बाद बी लोक करला दे न, ते फिर तुसें लगदा कि चक्कर लाई लैना चाहिदा ओह्कड़े बाड़ें च, इक इक बारी लोकें गी मिली लैना चाहिदा। ते दूई बक्खी नगरोटा दियां विधायक ते चलो अजें नमियां जित्तियां न, अजें ते उ'नेंगी 2-3 म्हीने लग्गी जाने हर ग्रां च फिरदे। हालांकि फिरे दे ते पैह्लें बी हैन, उ'नें देवयानी राणा होरें अपने पिता कन्नै बी बड़े चक्कर लाए दे न ते इलैक्शन कैंपेन च बी। लेकिन इसलै दिक्कतां न लोकें गी, इसलै जाने दी जरूरत ऐ। नगरोटा विधान सभा च बी बड़े मुद्दे न ते शैह्रें च बी ते है गै न। पर पैह्लें गल्ल करने आं अस जम्मू शैह्र दे नानक नगर इलाके दी, वार्ड नंबर 43, गली नंबर 14। रंधावा साहब, लोक बलगा दे न कि इक बारी रंधावा साहब साढ़ी गली चक्कर लान। एह् रोड पैह्लें पूरे दा पूरा नाला हा, खराब होए दा, एह् बनवाया, लेकिन इन्ना घटिया तरीके कन्नै बने दा ऐ कि उत्थूं निकलना बाहर मुश्कल होई गेदा लोकें दा। एह् निखिल कुमार होर न इस गली दे रौह्ने आह्ले, ओह् आखा दे न, "इक बारी चक्कर लाइयै दिक्खो महाराज, केह् हालत होई दी ऐ।" वीडियो च तुस साफ दिक्खी सकदे ओ कि जेह्ड़े आटो जा दे न, कुल्लै डिग्गी पौने न इस नाले च, कोई पता निं ऐ बी। मतलब, केह्ड़े तरीके कन्नै कम्म होए दा, हून ओह् आपूं गै जाइयै दिक्खी सकदे न। ते साथियो, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और कमेंट्स बी जरूर करने। हून अस चलने आं नगरोटे आह्ली बक्खी। नगरोटे दे बिच संधीर सिंह होर न, इक टीचर न, सोशल एक्टिविस्ट न। उ'नें पोल्यूशन कंट्रोल बोर्ड गी ते एमएलए गी और सरकार गी बी लिखेआ ऐ कि इत्थै इक लुक्क प्लांट लग्गे दा, उसी शिफ्ट कराया जा, क्योंकि इत्थै मती सारी प्रॉब्लम लोकें गी अस्थमा दी होना शुरू होई ऐ। खास करियै 1600 दे करीब उत्थै छोटे छोटे बच्चे न स्कूलें दे, त्रै स्कूल सराउंडिंग च न। ते और वीडियो च तुस दिक्खी सकदे ओ, एह् लुक्क प्लांट बी ते कन्नै संधीर सिंह होर पूरी डिटेल देआ दे न। और इक छोटी बच्ची बी ऐ, ओह् प्राइम मिनिस्टर अग्गें अपील करा दी ऐ कि मिगी इसलै गै मास्क लाने पवा दा ऐ ते अग्गें जाइयै मेरा केह् होग। दूसरी क्लास च पढ़दी ऐ ओह्, केशावी ओह्दा नांऽ कुड़ी दा। एह् तुस दिक्खी सकदे ओ, एह् वीडियो ऐ किशनपुर जिंद्रा दा, जित्थूं दी विधायका न देवयानी राणा होर। ते इ'नें बी थोह्ड़ा संज्ञान लैना पौग इं'दे बच्चें दे फ्यूचर आस्तै, इ'नें बी हून उत्थै जाइयै ते गल्ल करने पौग। नमस्ते प्राइम मिनिस्टर मोदी जी, मेरा नाम केशवी ठाकुर है। मैं भुवनात्मा कॉन्वेंट स्कूल कठार मनवाल से बोल रही हूँ। मैं दूसरी कक्षा में पढ़ती हूँ। हमारे स्कूल के पास एक लुक प्लांट लगा है, उससे काला धुआं निकलता है और हमारे स्कूल तक और हमारी क्लास तक आता है। ना हम दोपहर को खेल सकते हैं, ना हम प्रेयर बाहर कर सकते हैं। प्राइम मिनिस्टर मोदी जी, हमारे स्कूल वाले भी बड़ी कोशिश कर रहे थे लुक प्लांट बंद करवाने की, पर लुक प्लांट नहीं बंद हुआ। प्राइम मिनिस्टर मोदी जी, आप ही बताएं, अब हम क्या करें? प्लीज़ आप लुक प्लांट को बंद करवा दीजिए। अब स्कूल वालों ने बोला है कि मास्क पहन के आओ, पर अभी तो कोरोना भी नहीं चल रहा, तो हम मास्क क्यों पहन के आएं? इस वीडियो को बनाने से पहले मैंने एक जो वीडियो बनाया था, वो सामने उस साइड से बनाया था, कॉन्वेंट स्कूल वाली साइड से। अब ये मैं वीडियो किशनपुर पुल के ऊपर से बना रहा हूँ और ये वीडियो बनाने का मकसद सिर्फ एक ही है कि आपको ये दिखाना कि देखो, ये कितनी कार्बन डाइऑक्साइड है जो तारकोल प्लांट से निकल रही है और ये सीधी जितना भी ये गंद है, ये सारा बच्चों के शरीर में जाएगा, बच्चों के फेफड़ों में जाएगा। गुजारिश आपसे बार बार यही कर रहा हूँ, कम से कम इसकी आवाज़ उठाओ। और ये convent school, government high school Kishanpur और ज्ञान गंगा स्कूल से महज 100-100 मीटर की दूरी पे होगा। मैं इस समय तवी नदी के किनारे पे खड़ा हूँ और तवी नदी का जो पानी है, वो कितना शीतल है, कितनी सुंदर ये जगह है। पहाड़ियों से घिरा हुआ ये इलाका है। इस इलाके में लेकिन ये जो तारकोल प्लांट आप देख रहे हैं, वो सामने जो आप क्रशर्स देख रहे हैं और ये सामने इसके ये स्कूल है, कॉन्वेंट स्कूल कठाड़ मनवाल। ये कॉन्वेंट स्कूल कठाड़ मनवाल, ये इसकी बाउंड्री वॉल जो मुझे लगता है कि बिल्कुल काली है इस धुआं की वजह से। यहाँ की हर एक चीज़ जिस पे भी आप फोकस करोगे, चाहे वो घास हो, चाहे वो पत्ते हों, पेड़ हों, चाहे लोगों के घर हों, पूरे के पूरे काले हैं और इनके ऊपर कम से कम 1-1 इंच की इस धुएं की परत चढ़ी हुई है। और कम से कम 1000 बच्चों के ऊपर इतना बड़ा खतरा आपके सामने दिख रहा है आपको। इतना बड़ा खतरा होने के बावजूद आपको ये बिल्कुल चीज़ नहीं दिख रही है कि ये कितना नुकसान हो सकता है हमारे बच्चों के लिए। 1000 बच्चा कम से कम इन तीन स्कूलों में पढ़ता होगा और 1000 बच्चे की सेहत के साथ खिलवाड़ किया जा रहा है शरेआम। कोई पूछने वाला नहीं। जितनी मर्जी एप्लीकेशनें आप दे दो, जितना मर्जी आप डिपार्टमेंट को बोल लो, जितना मर्जी आप लोगों को बोल लो, जितने मर्जी हाथ जोड़ो इनके आगे, एक दिन आप हाथ जोड़ के आओ इनके आगे, ये दूसरे दिन फिर से चालू कर देंगे इसको, फिर से चला देंगे। हून अग्गें चलना साथियो, इक होर साढ़े कोल मसला, मसला नहीं ऐ, बड़ा अच्छा ऐ। ऑपरेशन सिंदूर होया, तुसें सारे लोकें दिक्खेआ होना ऐ, बार्डर पर फौजां चढ़ी दियां रेहियां, पाकिस्तान आह्ली बक्खी दा अटैक होंदे हे, साढ़े आह्लियां फौजां उ'नेंगी अपने स्हाबा दा सांभी लैंदियां। फौज दे कन्नै लोक ते एडमिनिस्ट्रेशन जेह्ड़े खड़ोते उस टाइम पर, क्योंकि अचानक होया एह् सब कुछ। ओह्दे बाद जेह्ड़े हालात बने, बार्डर पर लोकें गी माइग्रेट करवाना, एडमिनिस्ट्रेशन दे अधिकारी 24-24 घैंटे ड्यूटी आस्तै खड़े रेह्, स्कूलें दे टीचर उत्थै खड़े रेह्, उत्थै टोटल एडमिनिस्ट्रेशन दे कन्नै कन्नै ग्राएं दे पंच, सरपंच जिन्ने हे, फौज दे कन्नै खड़ोते दे हे। एह् इक देश आस्तै बड़ी बड्डी गल्ल होंदी ऐ कि फौज जिसलै बार्डर पर लड़ा दी होए ते पिच्छे एडमिनिस्ट्रेशन ते ग्रां पिंडें दे लोक कंध बनियै खड़ोई जान, ते फिर कोई देश तुसें हराई नहीं सकदा। ते साथियो, एह् यशपाल होरें सानू कुछ फोटो भेजे दे न कि ऑपरेशन सिंदूर दे बाद खौड़ दे बिच जेह्ड़ा एडमिनिस्ट्रेशन ने कम्म कीता, जेह्ड़ा गौरमेंट टीचरें कम्म कीता, जेह्ड़ा पंचें सरपंचें कम्म कीता, जेह्ड़ा खास करियै स्कूल दे बिच जेह्ड़े बच्चे बड्डे पढ़ने आह्ले, 9मीं 10मीं आह्ले, उ'नें जेह्ड़ा कम्म कीता, फौज ने उ'नेंगी सारें गी सम्मानित कीता ऐ। एसडीएम खौड़ सतीश शर्मा, उ'नेंगी बी सम्मानित कीता गेआ। नरेंद्र जेह्ड़े तहसीलदार न, उ'नेंगी बी सम्मानित कीता गेआ। हैंडीकैप्ड न इक टीचर यशपाल होर, लेकिन उसदे बावजूद बी ड्यूरिंग जेह्ड़ा ऑपरेशन सिंदूर चला दा हा, उस टाइम पर डटियै रेह् फौज दे कन्नै कन्नै पूरे पंच सरपंच ग्राएं दे लोक। ते इक बड्डा फंक्शन जेह्ड़ा ऐ, एह् उत्थै कीता गेआ खौड़ दे बिच, और ओह्दे च सभी जेह्ड़े उत्थै अधिकारी हे ना, सारें गी सद्दियै फौज ने उ'नेंगी मोमेंटो देइयै सम्मानित कीता कि ऑपरेशन सिंदूर अजें होल्ड पर ऐ। अग्गें बी जरूरत पौनी ऐ लोकें दी। तुसें दिक्खेआ होना, पंजाब दा इक छोटा जेहा बच्चा शवन सिंह, उसी प्राइम मिनिस्टर अवार्ड मिलेआ। ओह् जिसलै फौज बार्डर पर ही, ते ओह् अपने ग्रां दा लस्सी, फुलके, दुद्ध, ढोडा जो लभदा हा ना, ओह् उ'नेंगी देन जंदा हा। एह् जरूरी नहीं कि उ'नेंगी ओह् चाहिदा हा, ओह् हा इक जज्बा कि बार्डर दे लोक जेह्ड़े न, एह् फौज दा इक स्तंभ न, इक थंभ न, जेह्दे कन्नै खड़ोते दे न, कंधे कन्नै कंधा मलाइयै। ते साथियो, एह् उत्थूं दा तुसें फोटो दिक्खे न। इक साढ़े कोल मुद्दा भेजे दा इक फौजी साहब ने, ओह् आखा दे रिहाल स्टेडियम आस्तै 4 करोड़ रपेआ अप्रूव होआ, ओह् कुत्थै गेआ, अजें धोड़ी पता नहीं चलेआ। ते बिश्नाह दे एमएलए राजीव भगत जी, तुस इक बारी थोह्ड़ा ध्यान मारो कि एह् जेह्ड़ा 4 करोड़ रपेआ रिहाल स्टेडियम आस्तै आया हा, ओह्दे बारे च अग्गें केह् करना ऐ? कोई तुं'दे कोल कोई स्कीम आई जां तुसें कोई दस्सेआ कदूं बनाना ऐ? एह् में स्पैशली तुसें लिंक भेजङ ते एह्दे पर तुसें मिगी दस्सना बी ऐ जे कि रिहाल दा स्टेडियम दा कदूं कम्म लग्गना ऐ। ओह्दे बाद च इक होर साढ़े कोल आए दा मसला, कि मसला बी निं ऐ, इक साढ़े इक धार्मिक जेह्ड़ियां जगह न, इक मते सारे ऐसे इलाके न जित्थै बाबा मेहीमल दे स्थान बने दे न देवतें दे, क्योंकि इक पूजनीय जोग जगह ऐ। ते 3 जनवरी गी इत्थै इक मेल लग्गनी ऐ अर्धवार्षिक खड़ाबल्ली च। उप्पल बरादरी ते तमाम जेह्ड़े उत्थूं दे लोक न, मंदर दी समिति ऐ, उ'नें लोकें अग्गें अपील कीती दी ऐ कि इस जगह पर 3 जनवरी गी पुज्जियै ते उं'दा आशीर्वाद लैओ, क्योंकि चौकी चौरे कोला लेइयै ते सुंदरबनी मकाड़े तक्कर ते अखनूर कोला लेइयै ते पलां आह्ले लास्ट तक्कर मती सारियां जेह्ड़ियां लोक न जां बरादरियां न, ओह् बाबा मेहीमल दे देवस्थान पर जंदियां न। ते खड़ाबल्ली च 3 जनवरी गी मेल ऐ। जेह्ड़ा देवस्थान ऐ, उत्थूं दी जेह्ड़ी कमेटी ऐ उप्पल बरादरी आह्लें दी, उं'दे जेह्ड़े कैशियर न दर्शन लाल होर, प्रधान न जेह्ड़े इं'दे अनुदीप शर्मा होर, इ'नें लोकें अग्गें अपील कीती दी ऐ कि सारा परिवार सारे उत्थै लोक पुज्जन ते मत्था टेकियै ते आशीर्वाद लैन। जो अपनियां मनोकामनां न, ओह् तुं'दियां उत्थै मन्नतां जेह्ड़ियां मंगदे ओ, सारियां पूरियां होंदियां न ते तुस बी उत्थै जरूर पुज्जो। ओह्दे बाद च इक होर कन्नै गै, एह् बी जगह जेह्ड़ी बाबा मेहीमल दी ऐ, एह् सलियोड़ च ऐ। इत्थै इक रोड दा मसला हा कि उस दरबार तगर पुज्जने आस्तै रस्ता नेईं ऐ। ते जदूं सतीश शर्मा होर जित्ते हे, तदूं उत्थै गे हे मत्था टेकन, ते लोकें आखेआ, "जनाब, इत्थै रोड बनाई ओड़ो।" ते उ'नें कोशिश कीती ही कि इक साल अंदर बनी जाग, चलो, 4 म्हीने ज्यादा लग्गे, लेकिन हून ओह् रोड दा कम्म शुरू होई गेदा ऐ। ओह् पूरे रोड पर टाइल लग्गनी ऐ, किलो 1.5 किलोमीटर दा रोड ऐ, तुस वीडियो दिक्खी सकदे ओ। दरबार कोला लेइयै ते थल्ले तगर पूरी प्हाड़ी पर जाइयै दरबार ऐ, और ओह् कम्म शुरू होई गेदा उत्थै रोड दा। और लोक जेह्ड़े न, ओह् thanks करा दे न मंत्री हुंदा कि इक डिमांड ही साढ़ी, और स्पैशली साढ़े कोल बी मुद्दा आया हा। असें अपने 143 जेह्ड़ा साढ़ा एपिसोड गेआ हा, ओह्दे बिच असें मुद्दा चुक्केआ हा कि एह् सलेहोड़ दे बिच बाबा महिमल दा देवस्थान ऐ और एह् रोड दी बड़ी जरूरत ऐ, ते मंत्री साहब एह्दे पर संज्ञान लैन। और लोक thanks करा दे न the news room 24 आवाज दा बी, ते कन्नै मंत्री हुंदा बी कि उ'नें कम्म शुरू कराई ओड़ेआ। 29 तरीक दा, 28 तरीक दा कम्म शुरू होई गेदा उत्थै, ते हून एह् जेह्ड़ा अग्गें कम्म चलना ऐ, 4-5 दिनें च उत्थै पूरा त्यार होइयै ते लुक शुक बी पेई जानी ऐ ते टाइल बी पेई जानी ऐ। जय बाबा महिमाल। में मंत्री साहब हुंदा बहुत बहुत शुक्रअंदाज आं कि उ'नें जेह्ड़ा साढ़े सलेहोड़ बाबा महिमाल जी दा मुकाम, जेह्ड़ा रोड दी साढ़ी मंग सी, उ'नें जेह्ड़ी ओह्दी शुरुआत ऐ अज्ज, यानी 28 तरीक 2025, उ'नें जेह्ड़ा एह् कम्म अज्ज चानन बारै शुरुआत कराई ओड़ी ऐ। उ'नें एह् गल्ल आखी सी कि मतलब कि रोड कोला लेइयै बाबा जी दे दरबार धोड़ी इत्थै में जेह्ड़ी टाइल पाऊं, जेह्ड़ी ओह्दा शुरुआत अज्ज उ'नें करी ओड़ी ऐ। ते में उं'दा बड़ा बड़ा धन्नवादी आं। जय बाबा महिमाल, जय बाबा महिमाल। बाबा महिमाल जी, बाबे अग्गें में अरदास करना कि बाबा इ'नें दिन दिन चाढ़ै गै चाढ़ेआं बाबा, जय बाबे दी। ओह्दे बाद च अग्गें चलने आं, परोआ जगीर, चनैनी घोरड़ी विधान सभा। इत्थै इक बड़ा अच्छा देवस्थान ऐ, माता दा मंदर ऐ, उत्थै इक यज्ञ बगैरा होआ। दिनेश कुमार होरें, गणेश होरें सानूं वीडियो उत्थूं भेजे दा कि एह् जेह्ड़ा इलाका पूरा पेआ चनैनी घोरड़ी दा, इस इलाके च इस मंदर दी बहुत अच्छी इक आस्था ऐ, लोक बड़े ज्यादा इत्थै आंदे न। और एह् जेह्ड़ा यज्ञ कीता गेआ ऐ, इक विश्व शांति आस्तै ऐ, जम्मू कश्मीर च शांति आस्तै ऐ। एह् वीडियो तुस दिक्खी सकदे ओ। अपने माता पिता के चरणों की वंदना। जय श्री राम साथियो। इसलिए अज्ज अस तुसें लेइयै आए दे परोआ जगीर। क्या कहते हैं? अरध्यान, जगह नांऽ धूनती। इत्थै अज्ज इक जग्ग ऐ, जग्ग दा सम्मेलन कीता गेआ ते साढ़े सारे ग्रां परोआ जगीर, सुगलार, धूनती, अरध्यान, पिप्पल, सारे ग्रां दे लोक कट्ठे होइयै इत्थै इक जग्ग दिंदे न ते कन्नै इत्थै कन्नै गै चला दा सत्संग। ते एह् साढ़ा बड़ा पराना मंदर ऐ, अज्ज कोला कोई 40-50 साल पराना मंदर ऐ। शिवजी दा मंदर ऐ, कन्नै गै महाकाली दा मंदर ऐ। ते एह् मंदर ऐ, मंदर दी शोभा बढ़ाए दे सारे लोक इत्थै आइयै रली मिलियै। दिक्खो, हून अस तुसें लेई जन्ने अपने डाह्न आह्ली तरफ। एह् साढ़ा डाह्न कड्ढे दा इत्थै, एह् साढ़ा डाह्न कड्ढे दा इत्थै। दिक्खो, साढ़ा एह् ग्रां दा चला दा प्रोग्राम, जग्ग दा पूरी त्यारी ऐ। एह् साढ़ा डाह्न ऐ, डाह्न च दिक्खी लैओ, अम्बल, दाल, भत्त बगैरा सारा। एह् साढ़े गोश्ठी भाई, साढ़ा इत्थै जेह्ड़ा मतलब कट्ठा होने दा मकसद एह् ऐ कि साढ़ा इत्थै जग्ग होंदा, लेकिन इत्थै अगर कोई बरखा पानी होई जंदा ते साढ़ा इत्थै जग्ग कराना असेंगी मुश्कल होई जंदा। अस गौरमैंट अग्गें इ'यै अपील करने कि असेंगी इत्थै इक भाई शैड थ्होना चाहिदा कि जेह्दे च कोई बरखा बुरखा होऐ ते अस इत्थै शैड्डै च रुट्टी बनाई सकचै, कोई टीना आह्ला शैड बनी जा। दूआ बौह्ने आस्तै कोई 40-50 चादरां अगर असेंगी इत्थै थ्होई जान कि साढ़ा इक शैड बनी सकदा। ते साढ़े जेह्ड़े पंज सत्त ग्रांऽ न इत्थै, ग्रांऽ परूआ बी ऐ, ग्रांऽ अरध्यान ऐ, सलमाटा, सुगलार, बलेतर, कालडी बगैरा जिन्ना बी ऐ, इत्थै सारा एह् जग्ग चढ़दा। इत्थै कम से कम 2-2.5 ज्हार बंदा इत्थै कट्ठा होई जंदा और शामीं तुस इत्थै दिखगे ते 2.5-3 ज्हार बंदा इत्थै कट्ठा होंदा। ते मेरा आखना मतलब इ'यै कि में इं'दे लोकें गी बी राय लैगा कि तुस इत्थै केह् चांह्दे, केह् बनना चाहिदा इत्थै। इत्थै ठीक ऐ, जो कुछ बी ऐ, मंदर ऐ और स्कूल बी ऐ। जी, जी। और इत्थै जेह्ड़े एह् ने क्लोज लाया ऐ, एह् नेईं लग्गना चाहिदा। जी, जी। ठीक ऐ, इत्थै बच्चे औंदे न खेढने आस्तै, बाकी होर बी लोक औंदे इत्थै दिक्खने आस्तै, एह् वास्तै एह् कम्म नेईं होना चाहिदा। जी। एह् छां आह्ला जंगलात निं ऐ। जी, जी। एह् मनमानी कन्नै क्लोज लग्गेआ गेआ। केह् नांऽ ऐ थुआढ़ा जी? मेरा नांऽ ज्ञान चंद ऐ। केह् चाह्न्ने तुस? अ'ऊं चाह्न्ना कि जेह्ड़े एह् अपनी जंगलाती बिच क्लोज लाए दे न, डक्की लैन, जित्थै जे मर्जी करन, बूह्टे लान, जेह्ड़ी छां लाट ऐ, छां लाट जेह्ड़ी बंद करना चाह्न्ने। लोकें दियां गैह्लां बंद करी ओड़ियां, छां लाटां बंद करी ओड़ियां, लोकें चार चार डंगर रक्खे दे, कोई आना। जगह घेरी दी, लेकिन अज्ज तक एह् जंगलात आह्ले सुत्ते दे कुत्थै हे? अगर इं'दे कोल कोई रिकार्ड दिक्खो तां साढ़ा दादा परदादा बेल्ला रिकार्ड, ओह् आखदे भई फलानी जगह बुर्ज ही। नेईं, साढ़ा परदादा रेह् दा ते रिकार्ड इं'दा इत्थै जित्थै जाइयै अपनी मर्जी कन्नै बगैर लोकें पुच्छे एह् अपनियां बुर्जियां लाई दे न। अगर इ'नेंगी पुच्छना इं'दा फर्ज बनदा। हून अज्ज असें इक एह् एप्लीकेशन जेह्ड़ी बना ने न, एह्दे उप्पर अस सारे ग्रांऽ दे जेह्ड़े साढ़े पंज ग्रांऽ पौंदे न, ते अरध्यान, परूआ जगीर, सुगलार, अरध्यान, बलेतर बगैरा जिन्ना बी ऐ, असें सारें दे एह्दे उप्पर साइन कराने ते 2 जां 3 तरीक असें डीसी कोल जाना कि भाई एह्दे उप्पर कोई सुनवाई होऐ। अगर एह्दे उप्पर डीसी मैडम ने बी कोई कार्रवाई निं कीती ते अस एह्दे कोला बी उप्पर कोशिश करगे। ओह्दे बाद च साढ़े कोल सुखदेव सिंह होरें इक वीडियो भेजे दा ऐ, एह् ऐ सांबा चक्क मंगा, लिंक रोड ऐ चौधरी मार्केट कोल। इत्थै रोड दी हालत बड़ी खस्ता ही, दुकानदार आपूं गै खड्डे भरा दे न। एह् वीडियो च तुस दिक्खी सकदे ओ, दुकानें दे बाह्र बुरी हालत होई दी, कन्नै इक नाला ऐ, ओह्दी सफाई निं होई। डेंगू कन्नै मते सारे लोक जेह्ड़े उत्थै बमार होए न। ते सुखदेव होर आखा दे न कि कम से कम सरकार गी ते लोकल एमएलए सलाथिया साहब गी इद्धर ध्यान देना चाहिदा। चक्क मंगे आह्ला लिंक रोड ऐ सांबे दा, इत्थै मती ज्यादा प्रॉब्लम लोकें गी आ दी ऐ रोड दी बजह कन्नै और नाले दी सफाई नेईं होने कन्नै, ते काफी ज्यादा लोक जेह्ड़े न उत्थै ओह् परेशान न। ते साथियो, एह् तुसें साढ़े कोल दिक्खे अज्ज दे फोटो, वीडियो, मुद्दे जेह्ड़े आए दे तुसें दस्से न। जि'यां में तुसें दस्सेआ कि खबर दे कैप्शन दे बिच इक मोबाइल नंबर ऐ, ओह्दे पर अपने फोटो, वीडियो, मुद्दे सानूं भेजदे र'वो। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च।